घोट थियण जी तैयारी क्यों आयो आहे गाल बुध ये भाणे ये समझ जलाद एड़ो मानू आ जो प्यार जी मोहब्बत जी का खबर ही कोने पर हिकड़ी गाल ॾाढी भली अथव पांजन सा दरिया सा समुंड सा वॾो प्यार मां ॾाढो डिॼंदो आहियां शे नंढड़ी आ ठका वॾो अथसि हाणे मां हलां थो पंहिंजो ख़्यालु रखियो ठीकु आहे जाई भी आयो हो छा पाण तोखे ॿुधाईंदासीं त केतिरा दिलेरो वक़्तु ॿुधाईंदी अदा मोरड़ा रदो नालो रबल अल्लाह कंदे फना कंदे कुछ खुदा जो खौफ कर ऐं पंहिंजी दिल में रहम पैदा कर पाण खां कंहिं कमज़ोर ते ज़ुल्म न कर न त खुदा जी लट बे आवाज़ अथई ऐं पाण खे कंहिं कमज़ोर ते ज़ुल्म न कर ऐं हिन दुनिया जे हिरिस हवस ऐं लालच में पाण खे एॾो अंधो न कर ऐं हितां केर बि खणी कोन वियो आहे ऐं तूं बि खणी कोन वेंदे तंहिं करे ग़रीब जो हक़ न खाओ कंहिं कमज़ोर ते ज़ुल्म न कर पंहिंजे पैसे पावर ऐं बेउहदे ते बावर न कर खुदा जी ज़ात ॾाढी अथई न त खुदा जी पकड़ अहिड़ी पवंदई जो छॾाए ई कोन सघंदे मोरड़ा